आजा अनिल, आजा, आजा, पहुंच गए। अरे यार, राकेश लेने आने वाला था। पापा प्रणाम। खुश रहो। मेरा दोस्त नील। अच्छा। दादाजी की तबीयत कैसी है? अब तुम ही संभालो अपने दद्दू को, मेरा कहा कहाँ कोई सुनता है। का दद्दू, मोर बिहाव में नहीं नाचना है का? देख तोर से कोन मिले बर आए हे, मोर दोस्त बेंगलोर ले आए हे। हम आदिवासी बर किताब लिखत हे अउ शोध करत हे। कोन हस बेटा? का नाम हे तोर? नील दद्दू। अब बने लागत हे ना गा? नानचुन मैं माटी के दिया हों रे संगी, टिमिर टिमिर टिमटिमावत हों रे। कोन जनी कब फूट जाहूं रे संगी, अंधियारी रात में बुता जाहूं रे। जब मोर बेरा आही, इही अंधियारी में समा जाहूं रे। नानचुन मैं माटी के दिया हों रे संगी, टिमिर टिमिर टिमटिमावत हों रे। जियत ले अंजोर बगराहूं, फिर माटी म मिल जाहूं रे। जब मोर बेरा आही संगी, त अंधियारी रात म बुताहूं रे। नानचुन मैं माटी के दिया हों रे संगी, टिमिर टिमिर टिमटिमावत हों रे। वाह बबा, दू दिन ले तो कहीं गोठियात नहीं रहेस। ऐं? अउ विशु भैया के आए ले कइसे कविता पढ़े शुरू कर देस? ऐं? मोर नाती हे रे। अरे ठीक होए ल पड़ही यार, हाँ। तभे तो सुबह सुबह मोर संग दौड़े ल जाही। हाँ बेटा। हाँ, एकर बिना मैं कइसे दौड़ सकहूँ? हाँ। चल दादा, त ठीक है, आराम कर, हमन हाँ। सुबह मिलबो, हाँ ठीक है? बेटा। चलो। वाह, वेरी नाइस यार। यहाँ के जंगल, यहाँ के वातावरण, यहाँ के पेड़ पौधे, हर चीज इतना खूबसूरत लगता है। वास्तविक में यार, जंगल में ही मंगल है। सिर्फ जंगल ही नहीं नील, यहाँ के वनवासी भाइयों का रहन सहन, सौम्य जीवन, सब कुछ अच्छा है, कोई बनावटीपन नहीं है। नील, तुम्हें मालूम है, हाँ? वन अधिकार कानून आज जो लागू हुआ है, उसके लिए हमारे दादाजी ने बड़ा संघर्ष किया है। आदिवासियों को वनों से खदेड़ा जा रहा था, उनके अधिकार छीने जा रहे थे। छत्तीसगढ़ में आदिवासियों की इतनी आबादी है और आदिम जाति कल्याण विभाग है, आदिवासी अधिकार मंच है और इतने सारे कानून बने हैं। मुझे तो ये समझ में नहीं आ रहा है, आदिवासी विकास कैसे नहीं कर पा रहे हैं। ऐसे बात है बेटा, शिक्षा के प्रसार तो आदिवासी समाज में बहुत होइस, फेर जेन ये बात ल जानत हे, ते मन कुछ बोलना नहीं चाहे, अउ जेन कुछ नहीं जानत हे, कुछ भी नहीं मालूम, तेन ऐसे जेन पाए तैसे बोलत हे। यही कारण है बेटा, ये सब दुर्दशा है। चलो। ओ दे, मंगलू कका आवत हे बबा। आ मंगलू, आ, आ गा, आ। वाह भाई वाह। पाँव परत हों कका। खुशी रह, खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह, खुश रह बेटा। अरे वाह, बड़ भाग हे हमर, हमर बूढ़ा देव आए हे। पाँव परत हों कका। खुश रह, खुश रह बेटा। कहाँ ले आत हस? भइगे, ई डहान ले घूमत आत हों। चंदा सूरुज आथे जाथे, ओरी पारी अंजोर बगराथे, जौन करथे जस के काम, मान गौन उही पाथे। वन समिति के पहली बैठक के भाषण में बोले रहे, सुरता हे ना? सब्बो सुरता हे बेटा, सब्बो सुरता हे। बेटा, हाँ? अभी बुढ़वा नहीं होय हों, मोला सब्बो सुरता हे। ते जानत हस, ते नानचुन रहे ना? हाँ। ते सल्फी पी के स्कूल चल दे रहे, तो मास्टर ह अमली के गोजा में खूब ठठाय रहिसे। का कका तहूँ हा। कका, आज जंगल बड़ सुन्ना सुन्ना लगत हे, कोनो दिखत नहीं हे। का हे बेटा, आज वन समिति के बैठक हे, 10-15 झन उहें गे हे। विकासखंड स्तर ले अधिकारी मन आए हे, ते मन कहत रहिस हे कि अपन अधिकार के जमीन ला न हमन कोनो ला बेच सकन, न खरीद सकन। फेर अपन लइका के नाम कर सकथन। वन अधिकार अधिनियम के हम आदिवासी मन के जीवन में बहुत महत्व हे। हमन एला बूढ़ा देव काबर कथन? काबर? ये कानून ला लागू कराए बर का-का उदिम नइ करे हे और लोगन ला जागरूक करे बर किसम-किसम के कार्यक्रम करे हे। हमर संविधान के पांचवी अनुसूची ला जानना हम आदिवासी मन बर बहुत जरूरी हे। अइसे? हाँ, मैं ह कुछु नइ करे हंव। सब तुम्हर मन के मेहनत अउ सरलग लड़ाई के कारण हे, जेकर सेती सरकार ला हमर बात ला माने ल परिस। अब आदिवासी मन ला इहां ले नइ निकाल सकय। जंगल अउ जंगल उत्पाद मन म सब आदिवासी मन के अधिकार हे। ये जंगल हमर गांव हे, हमर घर हे, हम इहां रहिथन। अब हमन ला हमर घर ले कोनो नइ निकाल सके। हाँ, तो दादाजी, आप मन घर ला देखे बर जाओ, मैं नील भाई ला जंगल के आदिवासी मन ले मिला के लावत हूँ। ठीक हे बेटा, जाओ। फेर एकदम भितरौंधी डाहर झन जाहू। हाँ, अउ हाँ। सुनो, जल्दी आ जाहू। चल मंगलू। नील, हमेशा से आदिवासियों को राजनीतिक मोहरे बनाकर इस्तेमाल किया गया है। सभ्यता के देवदूत बनकर गैर आदिवासी लोग हमें बदलना चाहते हैं। आदिवासी लोग मूर्ख, गंवार, असभ्य नहीं हैं जी। आदिवासी भारत के मूल निवासी हैं। पहाड़ सुंदर, जंगल सुंदर, सबसे सुंदर झरना, इस धरती के बेटे हैं हम, यही राज है अपना। अरे वाह, तुम तो अपने दद्दू की तरह कवि हो गए यार, इंजीनियर साहब। चलो यार नील, दादा देख रहे होंगे। हाँ, यहाँ मुझे बैगा, गुनिया, भगत, भक्तिन, इन सब के बारे में मुझे अच्छी जानकारी मिली यार। भील, साबर, कोली, इन सब के बारे में अच्छी जानकारी मिली, लेकिन मैं इनकी भाषा, बोली समझ ही नहीं पाया यार। घर जाना पड़ेगा यार नील, दद्दू देख रहे होंगे। जब जाने की बात करेंगे फिर से उदास हो जाएंगे। मुझे लगता है पापा और दद्दू के बीच में जरूर कुछ झगड़ा हुआ है। देखो ना, दद्दू कितने कमजोर हो गए हैं। चलो फिर। चलो। सियान, एक बात पूछों? पूछ ना बेटा, पूछ ना। लइका मन रिहिस त नइ पूछ पाएंव। सुने हंव, विशु के पापा ह गांव के जमीन ल बेचे के बात कर डरे हे। ठउका सुने हस, ठउका सुने हस। तुमन मोला देवता बना देव, बूढ़ा देव, मतलब भगवान शंकर बना देव। अउ हम आदिवासी मन लड़ाई ल जीतेन, आदिवासी मन के अधिकार के रक्षा घलो होगे, अउ हमर ये लड़ाई ले सरकार घलो हार मान गे। फेर का बतावंव मंगलू, ये सब के बावजूद मैं अपन सगे एकलौता लड़का ला नइ समझा सकेंव, नइ समझा सकेंव। मैं हार गेंव मंगलू, मैं हार गेंव। सबले जीतेंव, फेर अपने लोगन ले हार गेंव। नहीं कका, अइसे झन कह, अइसे झन कह कका, तोला कोनो नइ हरा सके। हार गेंव। महतारी भुइयां के धान गहूं ला खा के भुइयां ला झन भुलावव गा। पइसा अउ पद के मद म फुग्गा असन झन फूलव गा। दाई के मयारू कोरा के थोरकिन तो सम्मान करव गा। मनखे होके मनखे असन थोरकिन तो काम करव गा। अरे जिनगी भर स्वारथ के झुलना में झन झूलव गा। पइसा अउ पद पाके फुग्गा असन झन फूलव गा। फुग्गा असन झन नहीं कका। फूलव। मंगलू, मैं हार तोला कोनो नइ हरा सके कका, मंगलू, तोला कोनो नइ हरा सके। हार गेंव। हमन तो हावन ना, हमन हावन। मैं अपन लोगन से हार गेंव मंगलू, मैं अपन लोगन से कका, हार गेंव। लइका मन आत हे तइसे लागथे। लइका मन ल कुछु झन बताबे। हव। झन बताबे, हैं? हव। का दद्दू, जंगल में आके बीमार पड़े हस? हाँ दद्दू, घर चलबो का? चलो। कइसे नील? चल, चल। दद्दू। हाँ बेटा। अब हमन जावत हन, अउ ए दे तोर बर च्यवनप्राश लाने हंव। एला रोज खाबे, तब तो मोर बिहाव म नाचबे का? जावत हस? हाँ। तोला देख डरेंव बेटा, तें हमर संग रहिथस ना, वतके म हमर उमर बाढ़ जाथे। फेर मोला जाय ल पड़ही दद्दू, मोर रिजर्वेशन घला हो गे हे पहिली ले, अउ आखिरी सेम के एग्जाम भी हे। अच्छा, ले जा बेटा। चलो नील। खुश रह, बने बने जाहू। हव कका। हेलो, का? दद्दू, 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 दद्दू। बाबा। मोर गांव के घर, जमीन, मोर पुरखा के निशानी हे। ओला मोर जीते जियत मैं नइ बेचन दंव।